पुराण। ए दुमड़ा लावो त्रिफळा रे। अरे जोशी मीरा बांधो थोरा वेद ने पुराण। ए वेद ने पुराण। ए जूने जुगों रा बांधो त्रिफळा वो। जोशी हमें बांधो थोरा वेद ने पुराण, जोशी वेद ने पुराण, जूने जुगों रा त्रिफळा। ए अरे बावजी बांध्या बांध्या वेद ने पुराण। ए वेद ने पुराण। दुमड़ा जोया त्रिफळा वो। हम भूमिया बांध्या बांध्या वेद ने पुराण, सूरा वेद ने पुराण। अरे जूने रे जुगों रा बांध्या त्रिफळा वो। अरे बाई सा, चोखी घड़ी ने चोखो मारे। ए चोखी घड़ी ने चोखो मारे। घड़ी ने चोखो मारे। ए चोखो घड़ी ने चोखी मारे। शुभ नक्षत्र सूरो जनमियो। जोशी जी महाराज कहे, भाई सा, इण बालक रो बहुत ही अच्छे नक्षत्र में जन्म होयो है और आपरे परिवार में एक सती सूरवीर रो जन्म होयो है। बिल्कुल अच्छे नक्षत्र में जन्म होयो। फिर बाद में जोशी जी महाराज भळे कई कहवे, ए भाई सा, अरे सूरे रो जन्म मारो, नाम रघुदास। ए नाम रघुदास। ओ तो कुल में बाजे भोमियो रे, सूरवीर रो जन्म मारो। ए नाम रघुदास सूरा, नाम रघुदास। ए कलयुग में होसी भोमियो। अरे सूरो करेला धरती रे पर अमर नाम। जुगड़े मेरे अमर नाम। अरे सूरो नर रीण में जूझसी रे, भोमियो करेला। धरती में अमर नाम। धरती में अमर नाम। अरे सूरो नर रीण में जूझसी ओ। वाह भाई। अब इणी बात भोमिया जी महाराज रे बुआ सा जोशी जी रा समाचार सुण और जोशी जी कही जकी बातों घरे जाय बतावे के जोशी जी महाराज ए बातों कही है के आपरे इण परिवार में एक सती सूरवीर रो जन्म होयो है। ओ बालक इण दुनिया में परमार्थ कर और सत रे माथे खरा उतर इण दुनिया में अमर नाम करेला। अब एड़ी एड़ी बातों कही है कि तो सती सूरवीर रो जन्म होयो तो सूरवीर रे वास्ते एक चंदन री लकड़ी रो बहुत ही सुंदर एक पालनो बनावणे वास्ते कई खाती जी रे दरबार में जावे और गए। अरे भुआ जी गया। री जोड़। ए चंद सूरज री जोड़। अरे शेष कीरति आरो झूम। हाथी रे मोटो मोटो। हे चंद सूरज री जोड़ बीरा। चंद सूरज वाली जोड़। ए शेष कीरति आरो झूम करे। वाह रे भाई वाघेला, वाह रे भाई वाघेला। अरे, अरे खाती जी, लाया, लाया, पालणियो रे बणाए। ए पालणियो रे बणाए। ए लाए बाई जी ने सूपियो। ए खाती जी लाया, लाया, पालणियो रे बणाए। पालणियो रे बणाए। जाय बाई सा ने सौंपियो। अरे भोमिया जी झूले झूले पालणिये रे मोये। ए सूर झूले पाल मोये। ए झूले, अरे पालणिये रे मोये। ए पालणिये रे मोये। ए माता जी, इना दे ये रया वो। अब इणी प्रकार भोमिया जी राज धीरे धीरे बड़ा वे, जिण समय कविराज देखो कणी प्रकार महिमा रो वर्णन करे लिखे। जियला, जियला। अरे बावजी रुणझुण बाजे, जोजर रा झणकार। अरे सुर नर खेले ओंगे। खमा भोमिया रुणझुण बाजे, जोजर री झणकार। जोजर री झणकार, सुर नर खेले ओंगणे। दीक्षा भी ली है। और कविराज किणी प्रकार महिमा रो वर्णन करे लिखे, खमा बापजी वेगा वेगा। 15 बरस रे मोय। 15 बरस रे मोय। ए 15 साल रे मोय। पूरो 15 साल रे मोय। ए साथीड़ा रे संग में आलिया वो। अरे दियो भूमिया जी वेगा वेगा, 20 बरस रे मोय। पूरो 20 बरस रे मोय। अरे घोड़ा रे खेलावण सोच। हाँ, भूमियो होया होया, 20 बरस रे मोय। पूरो 20 बरस रे मोय, घोड़ा खेलावण सोच। इणी बात भूमिया जी महाराज आपरे संग रे साथियों रे साथ में घोड़ा खेलावणे वास्ते रण क्षेत्र में जावे, तलवारों चलावणी है, ढालों चलावणी है, और सूरवीर रे बाण विद्या सीखणी विधि है, बालपणे आप शुरू कर दी है। किणी प्रकार लिखे, अरे बाबजी खेले खेले तलवार रा दौड़े, तलवार रा दौड़े, तलवार रा दौड़े। ये रण क्षेत्र झगड़ा झेले रया। रण क्षेत्र झगड़ा झेले रया। अरे दियो भूमिया जी वेगा वेगा, वर्ष 25 मोय। वर्ष 25 रे मोय। नारी परणवा चाली, अरे बाबजी होया होया। 20 बरस रे मोय। ए पूरो जोध ने जवाने। ए नारी परणवण आलिया। बाबा सुनील। अब भूमिया जी महाराज री शादी भी हो जावे, समय व्यतीत होतो जावे। एक दिन भूमिया जी महाराज आपरे रंग महलों पहुंच्योड़ा में केवे, भूमिया जी महाराज रे गांव री गाय ने कोई धाड़ेती आवे, घेर ले जावे। गायों रा गेवाळिया उन्होंने घणी मना करी, लेकिन वे नहीं माने अनवी। जिण समय गाय रा गेवाळिया फरियाद ले भूमिया जी महाराज रे द्वारे पहुंच्या, हे सूरवीर, अब लाज राखो नो समय, अब जितनी भी गांव री दूधारू गायों कोई धाड़ेती घेर ले गया है, इण वास्ते गायों री लाज आपने राखणी पड़ी। देखो किणी बात में गायों रा गेवाळिया भूमिया जी महाराज रे द्वारे फरियाद ले पहुंचे और किणी बात लिखे। खमा बापजी सुनता, ए रंग महलों रे मोय। ए बदली रे मोय। ए गेवाळियो हेलो मारियो। सूरमो सुता, रंग बादली रे मोय, बदली रे मोय। ए गेवाळियो हेलो मारियो। अरे, अरे बाबजी, कोई सुता आलसी री नींद। आलसी री नींद। ये थारी गायों लेगा। कोन देखो, केवाळियों री आवाज भोमिया जी महाराज रे कोन में जावे, सूरवीर कई झझक जागे और लिखे। अरे, अरे भोमिया जी उठ गया, आळसियो मारो रे। आळसियो मारो रे। ये धड़के से भागे ऊपर। भोमियो उठिया, अंगड़े रो रे आळस मोड़े, अंगड़े रो आळस मोड़े। ये भड़के से भागे ऊपर। अरे, अरे केवाळिया, के दे मने थारोड़ा समाचार। थारोड़ा समाचार। ये थारोड़ा समाचार। भाई, थारोड़ा समाचार। अरे किण रे करणिये आवियो। अरे किण करणिये आवियो। अरे, अरे बाबाजी, अरज करूं कर जोड़े, ये करूंला कर जोड़े, गायों रे में धाड़ो पड़ रे गयो। ए, अरे केवाळिया, झूठारू, ए झूठ मती बोल रे। भाई, झूठ मती बोल। ए गायों तो गोरी सोच रे। गायों तो गोरी सोच रे। भोमिया जी महाराज कहे भाई, म्हारे आगे झूठ क्यों बोले भाई? म्हारी गांव री गायों म्हारे थको कोई हामी नी झांक सके भाई। केवाळिया भोमिया जी महाराज ने कहे, हे बाबजी, आपरे आगे झूठ बोलन मैं जाऊं कठे? इण वास्ते एक रत्ती भी झूठ नहीं बोलां बिल्कुल। आज तो आपरे गांव री गायों में धाड़ो पड़ गयो है। इण वास्ते आप प्रभु दया करो और गायों रा वे छोटा छोटा बाछड़िया वियां रे ऊपर कृपा कर और आपने गायों पाछी लावणी पड़ी। जिण समय भोमिया जी महाराज और केवाळियों ने कहे, फुर्ती करो भाई, वियां धाड़े क्यों, मने थोड़ा सैलोण बताओ परा। और उण सैलोण रे जरिए मैं ओळखूं तो होरा भाई। इणी प्रकार लिखे, अरे, अरे केवाळिया, के दे मने धाड़े रा सैलोण। ए धाड़े रा सैलोण। अरे केड़े रे सैलोणे मेरी ओळखो। हे, धाड़े रा में देवो मने, धाड़े रा सैलोण भाई, धाड़े रा सैलोण, केड़े सैलोण थारी ओळख। अरे बाबजी, तू रे साई, झालरी रो टोप। ए झालरी रो सुर टोप। अंग्रेजी बख्तर पेरी आवो। अंग्रेजी बख्तर पेरी आ। क्या बात है भाई सुनील।